जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल मनी छत्तीसगढ़िया में बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक और प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, तो आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके आए संगवारी हो। और ये जानकारी लाए के संगवारी हो हमर एक ही उद्देश्य है कि हमन हा हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ल समझन, हमर भाखा बोली में गर्व हो हमन ला, और हमर जो महापुरुष है हमर छत्तीसगढ़ के, जेकर बारे में हमन जानन, जेकर हमन पूजा करथन संगवारी हो, ओकर बारे में हमन ला अगर ज्ञात नहीं होही त का मतलब। त संगवारी हो, वैसने ही ए जानकारी के सिलसिला ला आगे बढ़ाते हुए आज हमन आप मन बर लाहन कि भक्त कर्मा माता, जो कि हमन पूरा नाम लेवन त भक्त शिरोमणि कर्मा देवी, वो कौन रहिस हे, ओकर जीवन परिचय सुने ही हो संगवारी हो। कोई भी तेली समाज के जब कार्यक्रम होथे त हमन हा एके जयकारा लगाथन, भक्त कर्मा माता की जय कहिके। त संगवारी हो, वो कौन रहिस हे, ओकर कहाँ से आए रहिस हे, और ओकर अतना तेली समाज मन पूजा पाठ काबर करथे, ओकर बारे में आप मन ला मैं बताऊं। त संगवारी हो, ओकर पहली एक बार आप मन वीडियो देख लो, ओकर बाद हमन हा एकर वीडियो के शुरुआत करबो। मोर कर्मा मैया वो, तेली कुल के राखे तैं हमान ला, भक्ति मा बांधे भगवान ला, तेली कुल के राखे तैं हमान ला, ओ दाई, भक्ति मा बांधे भगवान ला। सरधा के भाव संजो के, संग मा विश्वास समो के, खिचड़ी खवाए जगन्नाथ ला दाई। तेली कुल के राखे तैं हमान ला, मोर कर त संगवारी हो, वीडियो देख डरे हो। अब बात करथन भक्त शिरोमणि कर्मा माता के जन्म कहाँ होय रिहिस। त ओकर जन्म होय रिहिस संगवारी हो 1072 ईसा पूर्व में झांसी जिला में, जो कि अभी उत्तर प्रदेश में आथे। त संगवारी हो, बचपन से ही, बालपन में ही कृष्ण भगवान के बहुत बड़े भक्त रिहिस माता कर्मा हा। दिन भर ओकर वंदना करते रहे, ओकर लीला लगाते रहे। ये सब संगवारी हो ओला अपन पिताजी के द्वारा मिले रिहिस, क्योंकि उहू बहुत बड़े कृष्ण भक्त रिहिस। त संगवारी हो, जैसे जैसे माता जी बड़े होत गिस हे, अब माता पिता के तो चिंता लगथे बिहाव बर, त ओहा बोलिस हे ओकर माता पिता हा कि अब बिहाव कर ले ऐसे करके। त माता जी ला तो अतना रुचि नहीं रहिस हे शादी वादी करे म। त संगवारी हो, अपन माता पिता के लाज रखे बर अउ अपन माता पिता के कहना ला माने बर ओहा बिहाव कर लिस हे। अउ ओकर बिहाव होइस संगवारी हो शिवपुरी म, जो वहाँ एक ठन तहसील हे नरवर नाम के। माता जी के बिहाव होइस हे वहाँ के एक ठन व्यवसायी, जेकर नाम रहिस हे पाजी साहू जी। ओहा तेल के कोल्हू चलाए संगवारी हो। कोल्हू तो जानत हो कि ओमे से तेल निकलथे, अउ तेली मन के तो उही व्यापार रहिथे संगवारी हो, तेल निकालना। त ओह संगवारी हो बहुत बड़े धनी व्यक्ति यहाँ बिहाव करके गे रहिस हे। वहाँ पैसा के कोनो कमी नहीं रहिस, जगह जगह तेल के कोल्हू चले, पूरा राज्य भर में ओकर बहुत बड़े व्यवसाय रहिस हे पाजी साहू जी के संग। त संगवारी हो, वहाँ के एक झन राजा रहिस जेकर नाम रहिस ढोला। ढोला संगवारी हो बहुत जलनखोर व्यक्ति रहिस हे। ओहा सबसे जले, विशेषकर संगवारी हो ओहा तेली मन से तो अउ जले, क्योंकि तेल के व्यापार कर करके तेली मन ह अमीर हो जात रहिस हे, धनी हो जात रहिस हे। त ओला डर लगे रहे कि कहीं एमन मोर से ज्यादा धनी मत हो जाए। त एमन ला संगवारी हो गरीब बनाए बर या एकर मन के धन ला कम करे बर वो एक ठन षड्यंत्र रचिस। त संगवारी हो, वो हा पूरा राज्य के तेली समाज के लोगन ला बुलाइस हे अउ किहिस हे कि मोर हाथी ला एक ठन रोग हो गे हे, जेमे ओला खुजली होवत हे, अउ वैद्य मन कहत हे कि ओला कड़वा पानी के तालाब म नहाए ल पड़ही, तभे ओकर रोग ठीक होही। त ये सब ला आदेश हे कि सब ला 7 दिन के अंदर तेल के एक ठन तालाब बनाए लगही अउ वो पूरा भरे लगही, अउ अगर ऐसे नहीं होइस त सब ला दोषी करार देते हुए देश निकाला दिए जाही, ओकर पूरा संपत्ति ला हड़पे जाही। त संगवारी हो, ये बात ला सुन के पूरा तेली समाज में हाहाकार मच गे कि कैसे हमन तेल में भरबो पूरा तालाब ला, अउ वहू 7 दिन के अंदर, ये तो संभव नहीं है। त संगवारी हो, ये सब बात जब भक्त कर्मा माता ल पता चलिस, तो तुरंत कृष्ण भक्ति में लग गे। कृष्ण भगवान कर जाके निवेदन करिस कि सहायता कर प्रभु, सहायता कर करके। त संगवारी हो, कुछ देर बाद पता चलथे कि तालाब ह पूरा तेल में लबालब हो गे। अउ संगवारी हो, जब ये बात ला कर्मा माता देखिस या सुनिस, त ओकर आंख में आंसू आगे संगवारी हो, अउ ओला विश्वास हो गे कि कृष्ण भगवान ओकर साथ हे, त ओला कोई कुछ नहीं कर सके। संगवारी हो। ओकर बाद पूरा गांव में जयकारा लगाई गिस कर्मा माता के, अउ ओला घोषित करी गिस कि इही सबसे बड़े कृष्ण भक्त हे। अउ वहाँ के राजा भी संगवारी हो आके भक्त कर्मा माता से माफी आफी मांगिस, पूरा तेली समाज से माफी मांगिस। ओकर बाद संगवारी हो भक्त कर्मा माता ये ऐलान करिस कि अब हमन ये गांव में नहीं रहन, हमन हा दूसरा शहर चल देबो। तो संगवारी हो ओमन फिर राजस्थान के नागौर जिला में जाके रहे लगे। अउ जैसे ओमन ह वहाँ गांव से निकलिस संगवारी हो, पूरा गांव में भुखमरी अउ अकाल छा गे, राजा के भी राज्य पूरा चल दिस संगवारी हो, दूसरा राज्य के मन कब्जा कर दिस। तो संगवारी हो, ये हरे कर्मा माता के जीवन परिचय। तो संगवारी हो, ये प्रकार हमार माँ कर्मा देवी हा पूरा तेली कुल के लाज बचाइस हे। अउ एक ठन मान्यता भी है संगवारी हो कि वो जगन्नाथ मतलब कृष्ण भगवान ला खिचड़ी भी खवाइस हे। तो संगवारी हो, विशेष बात ये है ये वीडियो के कि वो तालाब आज भी हेवे, जेकर नाम है धर्मा तलैया, जो कि शिवपुर में है। तो संगवारी हो, ये वीडियो ला सब वो पूरा तेली समाज में फैला दव कि आप उहू मन ला पता चलना चाहिए कि भक्त कर्मा माता कौन रहिस। पर ओमन तो ओकर मन के कुल देवी है, तो ओमन ला तो मालूम ही होही, पर अगर जे मालूम नहीं होही, ते मन ला पता चल जाए संगवारी हो। और सिर्फ तेली समाज में नहीं, पूरा हमारे छत्तीसगढ़िया समाज में संगवारी हो, ये बात ला पता चल जाना चाहिए। तो संगवारी हो, अगर आप मन ला ये वीडियो पसंद आए होही, तो हमारे चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। और अगर आप मन हमारे चैनल में नवा हो, तो हमारे चैनल के बेल आइकन ला प्रेस करे बर झन भूलव। और अगर संगवारी हो, ये वीडियो ला आप मन हा इंस्टाग्राम में देखत हा, तो फॉलो करे बर भी झन भूलव। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय कर्मा, जय तेली।